बेरा ना क्यां में लाग री सै वा पूजा, चाय घूंट पीण नै जी करै था, घणी बार ला दी। पूजा ए। हाँ माँ। ए बेटी, चाय बण गई हो तो लिया ए। ले आई। लिया किमे, और भी काम करांगे के, थोड़ा धंधा सै घर में। ले माँ। ए बेटा, कई बार ला दी, के करण लागी थी? बस माँ, काम में लाग रही थी। माँ, बेबे हर की भी चाय बणा रखी, कितनी बार में आवैंगे? बेटी, घेर में जा रही सै वा तो, अर के बेरा कितनी बार का काम सै, क्यूंए आवेंगे। थोड़ा सोच समझ के काम करया कर, इतना खर्चा हो सै, दूध और चीनी और पत्ती सब किमे महंगा हो सै, बड़ा देख के करया कर, पूछ लिया कर पहले। माँ, बेरा कोन्या था। हाँ माँ, रोटी राटी में के बणाऊं? बेटी, मेथी की जुट्टी ल्या राखी सै, मेथी के परांठे बणा ले अर चटणी बणा ले, दही गैल खा लेंगे। ठीक है माँ, बणाऊं मैं। हाँ, सब्जी ना बणाइए आज। ठीक है माँ। खा खा के सब्जी छक लिए, चटणी बढ़िया लागेगी, दही गैल लगा के खा लेंगे। मैं नू कहूँ थी, चुकर देख डोली करवा दो, भैंस्यां की रुखाली हो जाएगी। यार, के बावली बात कर रही है तू? क्यां की रुखाली? बता, के चोरी होण का भय है कोई? आजकल खबर कोन्या सुणो गामां में, घर के तो सुत्ते रहे हैं अर घेर में तै भैंस खोल ले जा हैं। किसी बावली बात कर रही है तू? किसी ने कह दी होगी तेरे तै, पड़ोसण ने। गाम के बिचाले रहां हां, नू क्यूकर चोरी हो जाएंगी भैंस? थारे तो ना मजाक हो रहा है। 20-30 हजार रुपया के चक्कर में जिस दिन लाख रुपया का धन घर तै खुल जाएगा ना, उस दिन बात करूंगी। इब तो मानो कोनी। तेरे तो भाई एक न एक खर्चा आगे खड़्या रहे है। हाँ, खर्चे नै तो मैं अपणे लत्ते ल्याऊं सूं खरीद के, शॉपिंग करण की कहूँ हूँ। खर्चा, मेरा ही खर्चा बतावै है। यो तो एक ना एक दिन करवाणा है, इब करवा ल्यो। अरे तो करवा लूंगा, के बात होगी? ल्याओ। ल्या के ईंट गेरूं। घाल ल्यूं यो भी। माणस सोचे जदे काम होया करे, इसका बाज गया। तेरी माँ का फोन सै। कर ल्यो ना फिर बात, मेरे गोबर के हाथ सैं। यार तू ही कर ले बात। ल्यो। हेलो, राम राम माँ। हाँ, मैं तो ठीक सूं, बस घेर में आ रही थी। क्या हो गया? अच्छा, ठीक सै, मैं बात करूं। के कह है? माँ, 20,000 रुपया की कह। तो यार, माँ तै बूझ लिए, माँ के हाथ में लेण देण रहे है। वो तो मैं बूझ लूंगी, पर फिर पिछले महीने भी 20,000 दिए थे कदे, माँ नू कह दे वे तो उल्टे दिए भी ना हर। तो फिर के बात होगी, जरूरत पड़े तो देणे पड़े हैं। थम बात कर लियो ना माँ तै। किसी बावली बात कर रही है तू? नू कही बहू का के दिक्कत सै, बहू नै ना बूझी, तू बहुत आगा होकर चालै है। ठीक हो, ले गोबर गेरूं, फिर बूझूंगी माँ तै। बूझ लिए। माँ। हाँ बेटा। जाऊँ सूं मैं। हाँ रे बेटा, आज तू वारी उठ्या सै के? माँ, लेट हो गया था रात नै, ऑफिस का काम करण लाग रहा था, आंखें ना खुली। अरे बेटा, ये वारी जागा कि मना कम हुआ अफसर। कहवैं तो क्यां तै कोनी माँ, अगले कहवैं तो सैं, अगले लेट पहुंचूंगा तो। बेटा, टेम तै सोया कर अर टेम तै उठ्या कर, न्यू सै प्राइवेट काम सै, वो पीसे काटेंगे। तो माँ, मेरा हाथ में थोड़ी है, रात नै काम करूँ था, कोनी आँख खुली बखत तै। ध्यान रख्या कर बेटा। आगे तो रखूँगा माँ ध्यान। न्यू बता, किमे एक आधा परांठा खा लिया के? हाँ, खा ली थी माँ दो रोटी मैंने। हाँ, ठीक सै, न्यू सै सारा दिन भूखा कालजै भी काम ना होवै, हैं? अर दाऊ जाइए। ना माँ, दाऊ चले जाऊंगा मैं। और तू भी चिंता ना करया कर घणी सी। अरे बेटा, माँ तो चिंता करण की होया करे औलाद की, हैं? माँ नै तो चाहे कोडे बड़े बालक हो जा, ओडे दिखी जा सै। मेरा तो ऐसा जी करी जा सै, जणू इब भी गोदी ले ले खिला लियो तमने। बे माँ, इब तो तू गोदियां में आण जोगी हो रही है। वो है भाई, माँ तो माँ हो सै बेटा। या तो सही कह। माँ की ममता तो न्यारी ए बणाई सै राम नै। ले जी, रोटियां का टिफिन आपका। रोटियां के करूँगा, दो रोटी खा ही ली मैंने, और वार भी हो रही है। ए बेटा, वो और तेरे साथ के खाएंगे ना, जी कर जाएगा, एक आधा परांठा खा लिए, एक आधा और कोई सा खा लेगा। ले माँ, तू कहे तो ले जाऊंगा मैं। ले जा। ठीक सै, जाऊं फिर मैं। हाँ, जा बेटा, दाऊ जाइए, हैं? ठीक सै माँ। के करे बेचारा, प्राइवेट धंधे भी किसे सैं, सरकारी नौकरी करम में लेखी कोनी, इतना पढ़ा लिखा दिया मर पढ़ के नै, अर फेर भी नौकरी ना मिली। ये नौकरी भी भाई किस्मत आळ्यां नै मिलै सै। जै घर गैल एक बाळक नै सरकारी नौकरी मिल जा तो घर सुधर जा अर बाळकां का जीवन सुखी हो जा, पर किस्मत आळ्यां का काम सै यो भी। ते कदे न कदे म्हारे भी सोल देगा मालिक। घेर का काम सुलटाया है बेटा? हाँ माँ, सुलटाया है। हाँ बेटी, वो भीतरला ठाण सै, उसमें घणा कीचड़ रह सै। दो चार एक बालू रेते की वगैरह और तांसली। जब मैं तो आज थारे बेटे ने लेके गई थी, यो ही काम निपटा के आए हाँ, एकली पे तो किसा बने माँ। ठीक सै बेटा, खुर गल जेंगे ना डांगरां के। हाँ माँ। हाँ बेटी। मेरी माँ का फोन आया था। के कहती? वो 20 एक हजार रुपया की जरूरत है माँ ने। हाँ बेटी, पैसे पैसे तो ले दे देंगे, पहले अभी 20,000 रुपये दे राखे सै। अर तू देखे, तेरी माँ ने समझाया कर ने बेटी, न्यू के काम चाल्या करे सै। माँ, वा बात कोनी, वो गोपाल की तो नौकरी धंधा देखा है तो जा में जरूरत पड़ गई। बेटी, न्यू कहा करे, पाले तो अपनी कमाइयां तै पाट्या करें सै, अर रिश्तेदारी में न्यू पीसे रोज रोज अच्छे ना लागे, हैं? हम नाटदे कोनी, कमजोर रिश्तेदार हो तो साथ देना चाहिए, पर काम भी करण जोगा हो रहा तेरा भाई, उसने भी काम धंधा लगाओ। माँ, वो काम खातर तो जरूरत है, और के कहूँ मैं भी। कोई बात ना माँ, ये भी कल कर दे देखा। बेटा, पीसां की के माट कोनी, रिश्तेदार ना आदत पड़ जाया करे सै, हैं? अर चल ले, दे दूंगी। न्यू करिए, मेरी वा पेटी सै ना, उसका तला चाबी सै, हैं? अर तू 20,000 रुपये ले लिए उसमें तै, अर तेरी माँ ने दे दिए। अर आगे तो बेटी, तेरे भाई ने भी समझा, हैं? ठीक सै माँ। हाँ, ये म्हारे धोरै सै तो दे द्यां सां, जै हम भी थारे बरगे होवां तो कड़े तै दे द्यां बेटी। अपने भी तो घर में सौ खर्चे हैं। बेटा, खर्चा का तो ओड़े कोनी। और ऊपर तै न्यू कहे, घेर का वो खींच दे डंडा। माँ, वो तो मैं जै मारे कहूँ हूँ, भैंस खुला में बंधी रहे, कोई भी खोल ले जा रात बिरात, आप ही ने बेरा पटे। अर खोलण आली भी भाई देखी बरती जा, डांगर दिन में बड़ ज्या दुखी करें बेटा गां खागड़। नू तो सै माँ, पर नू का चोरी हो जा, गांव के बीच में रहे हाँ, चोरी क्यूकर हो जांगा? इब नू बताओ, वा चाट मिला के आऊं सूं, वा खावे इतनी बार बैठी रहूं उसका धोरै, ना तो कोई दूसरा डांगर फिर के खा जा। कह दिए बेटा, ईंटां आला ने आ जाएंगी, 3000 ईंट लागेंगी सारी, डंडा खींच के एक ला देंगे, पुराना गेट ले के ला देंगे। पूजा के करे माँ? बेटी, उसने तो चाय बनाई थी, तेरे खातर भी बना के धर दी बावली ने। कोई ना, लो, इब बना लियो मैं, तम भी पियोगे? ना बेटा, मैं कोनी पीऊँ, इब पी सै मन्ने तो। ठीक। रोटी राटी खा लियो कदी, जा बेटा, तू भी खा ले। ठीक सै। पोता ही पहले तैयारी कर रही हाँ। और बेटा, खुशी ऐसी हो सै, हैं? ठीक सै माँ। पोता पोती हो ज्या, मन ना काम पा ज्या, काम तो घर का बहू कर ले सै, मैं उन्हें खिलाई जा, मेरा सारा दिन टाइम पास हो ज्या। और कोई गोदी लेके सत्संग में ले जा। बूढ़ा बुढ़िया ने और के चाहिए, पोता पोती चाहिए सै। पूजा। हाँ बेबे। ल्या, ये तो मैं काट लूंगी। ना, ये तो घेरा में घणा ही काम करके आई है, मैं काट लूंगी। हे भगवान, फिर के हो गया तो? यो भी तो बैठी बैठी का ही काम सै, कौन सा हंग आला काम सै? फिर मैं कर लूंगी, तू आराम कर ले थोड़ी देर। तू नू कर, माँ की पेटी में तै मन्ने 20,000 रुपये ला दे, मन्ने आज तक पेटी छेड़ी है ना है। 20,000 रुपये क्या खातर चाहिए? ये मेरी माँ कने भेजू हूँ, फोन आया था इब घेर में थी जब। आए, ताई तो दूसरे दिन फोन कर दे है, कुछ सोचे समझे तो कोनी ताई। नू किस तरियां बोले है, और सोचना समझना के था, जरूरत पड़ेगी तो फोन करेगी, ये दूसरा के पां पकड़ती डोले। बेबे, वा बात तो ठीक है, लेकिन काल ने, आज तो माँ सही है तेरे प्रति, लेकिन काल ने ये बात ने परेशान कर दिया करे। कहने का मतलब क्या है तेरा, क्या कहना चाहवे है? आज तो प्यार तै बोले ना माँ, काल ने इन्हें बातां पर ताने देण लाग जेगी। ताने क्यों देगी? कोई माँ की कमाई द्यूं सूं, अपने लोग की द्यूं हूँ। ठीक। और फिर यो बड्डा एहसान कोन के? एक बात था, सुरेश जितने भी रुपये ल्याओ, नू के नू तेरे हाथ में दे है, और तेरा जेठ जो भी ल्याओ ना, मैं नू के नू माँ के हाथ में दुआऊँ हूँ। फिर बेबे, मैं घर ने ना पुचांदी तेरे की तरियां। बेबे, सारे रुपये घर में ही खर्चे जावे हैं। पहली बात तो या, मैं अपने घर ने कोई ओल्हे छाने के रुपये ना दूं, सबका आगे दूं, सबने बेरा रहे। और दूसरी बात या, तेरे पे कोई हिसाब कोन लेंदा, तो क्या भरोसा है, घर में बरते जा है, उरे ही रहे हैं। सही है बेबे, तेरी समझ है, जुकर तने सही लागे, नुए करेगी तू। एक बात बताऊं, ताने मिलेंगे तो मन्ने मिलेंगे, तन्ने तो कोई किमे कोनी कहे, और उन ताना का मेरे पे जवाब भी है, समझ में आ गई? ज्ञान कोन ले रही मैं तेरे पे, और तेरे ते जो काम कहा है ना, वो कर ले, ज्ञान देने की कोन कही। ठीक है बेबे, मैं तो तेरे सही खातर कहूँ थी। ना, मन्ने मेरे सही गलत का बेरा है, बताने की जरूरत कोनी। या सासू बनन हो रही है, न्यू कोनी छोटी है, छोटी की ढाल रहूं। सारा एक कुणबा बेरा ना कड़ै भीतर बड़्या रह सै। बाहर लिकड़ के ना देखा, मेरी माँ एकली बैठी सै, दो घड़ी बतला लिया। माँ। हाँ बेटा। ओ, ये कोनी के तेरी पूरी? बेटा, अलग अलग होगी, कदे बना लियूं, कदे धर द्यूं, सही साई दिखे सही। अच्छा, मैं कहूँ था, गाड़ी लेण की जी मारी है। वो है, कुणबा भी बड्डा है, किते आवा जावा तो गाड़ी बिना सरे कोनी। फिर ले ले बेटा गाड़ी। ले कित ते लेऊं? रुपये चाहिए थे। अर कितने रुपये की आया करे या? माँ, 3 एक लाख रुपये भरने पड़ेंगे, बाकी किस्त हम ले लेंगे। हाँ रे बेटा, रुपये तो 3 लाख घर ना कट्ठे पा भी जा रहे, पर अपना तो किमे पैसड़े आओ सो भाई, 4-5 लाख का अलावा तो प्रिया की माँ का जा लिए, हाथ उधारे ले राखे सै। अर मैं इस बहू का थोड़ा बहुत जिक्र करूँ सूं तो मुंह सुजा ले सै। क्यों माँ, ईब क्यों मुंह सुजा ले है? दिए जब ना दिक्कत थी उसने। बेटा, जिब तो वा न्यू कही गई, मेरा भाई गोपाल काम लागेगा, जिब दे दूंगी, थोड़े थोड़े करके दे देंगे। म्हारे इब कोई काम धंधा कोनी, मेरी माँ बिरान हो रही सै। अर ईब नाम में ना लेंदी या तो। तो माँ, राज ने समझा या चीज, सै कितर? राज भीतर सै। अर भाई, हाँ, राज ने करड़ा करूंगी, या तो किमे कंधी एक साथ बरोला भर का थोबड़ा बना ले सै। ये भी इसने तो नुए ना लागदा कि भाई ले राखे सै तो देने भी सै, रिश्तेदार का पीसा तो राखना भी ना चाहिए। तो माँ, मजबूरी में मांगे थे, नू ना दिखे, अगले ने जरूरत भी सै। हाँ, तो हमने उनकी आंट में साधी थी, तो ये म्हारी भी तो साधनी चाहिए। क्या ना साधा थे, अगले ने मिल गए टाइम पे मांग दे पीसे। ले, मैं करूंगी राज तै बात। अरे राज, आइए बेटा एक बार बाहर ने। माँ, नुए थोड़ी लिकड़या होगा, लाग रहा होगा फोन में लिकड़े मारण ने। बेरा ना बेटा, के करी जा सही हो, इसकी भी समझ में ना आवे। करे के था माँ, सुसराड़ियां का झुक रहा है, एक तरफा दिखण कोन लाग रहा। अरे तो इसे के सुसराड़िए हो गए, पर घर भी देखना चाहिए। घर देखण ने मैं एकला रहा, उसने क्या देखना है घर? बात तो तेरे आली भी ठीक सै बेटा, इब तू घर खर्चा पाड़ेगा कि नाला पाड़ेगा, चिंता तो या सै ना। वो तो नू सोचे है, इस आले रुपये उड़ाए जावां, अर किमे देख के भी ना बरते, जो जी में आई वो एक उड़ाए खर्च दिए। भाई लोभ कोन दो आने कट्ठे करे, के बेरा कद काम आ जा, हैं? देख ले, इब तो ही आया हो तो। अरे राज! माँ का बच्चा, कै रुक्के मार लिए? बहरा हो लिया। मैं तो कह दूं, तू कोए बड़ा का आगे बोल है। ना बेटा, तू ना कहा कर, कोई कड़वी बात लिकड़ जा मुंह तै। क्या हो गया माँ? हाँ बेटा, उन रुपया किन से लिखा करया के? रुपया का? कौन सा रुपया माँ? हाँ, भूलेगा बेटा, तेरी सासू ने ले रखे सै ना। अच्छा, वे रुपये के? हाँ, बता के करना है? के करना सै के? उस पर पैसे ले, अपना काम सै पीसे का इब। तो माँ, इब के फायदा है? इतने कट्ठे रुपये कित्ते देगी वा? अरे, दो बकर की दे देगी। ओ गोपाल भी किमे काम धंधा ना लाग गया लागे। तो तन्ने के करना सै? तेरे भाई का देख ले ना। भाई, रुपये तो लेने पड़ेंगे अगले पे, नू किस किस में छोड़ेगा? नाटना क्या ना भाई, हाथ उधारी दे रखे हैं। देख ले माँ, इब भी कितनी मेरा है, इन्हें समझा ले। हाथ उधारे लिए ओड़े उल्टे भी दिया करें, वो तो लेके सो गए और करड़े करूँ ना। ठीक सै माँ, मैं कहूँगा प्रिया ने। भाई, कहूँगा नहीं, ल्याणे पड़ेंगे वे तो रुपये, और मन्ने ही जरूरत। और प्रिया ने क्या कहेगा? उस दिन तो मैंने कही थी, वो तो ओड़ थोबड़ा बना ले सै, जणु तो फ्री के पीसे सै म्हारे। अरे उसकी आंट काट दिया, हमने बुरा कर दिया के? तो माँ, अपना ने एकदम रुपये किस में चा गए? देख ले माँ, ये भी ना सारी बताओ। भाई, मन्ने लेनी है गाड़ी, अर या चीज तन्ने बेरा है, घर में गाड़ी की जरूरत सै। अर फिर सारे आए ना सुख सै गाड़ी में तो। ठीक सै माँ, कह दूंगा प्रिया ने, कर लिए अपनी माँ तै बात एक बार। प्रिया ने ना, तू कहिए, अर कहिए, कहिए नहीं, घणी करड़ी कर दिए। अच्छा, ढीली बात छोड़ी ओड़ी, अच्छी ना होंदी। ठीक सै माँ। घेर कानी गेड़ा मारया जा। जाऊं। कदे कोई डांगर बड़ जा। ठीक सै बेटा, तू भी कर ले। ठीक सै माँ, मैंने तो नू सोची, अक धरे होंगे, तड़के न जाके बुक कराया हूँगा गाड़ी। अरे बेटा, कद देंगे, कद नहीं। धरे तो थे, रोजे जी ने बिचाई रख दी इसकी माँ के, रोजे फोन आए रहंदे। आज इतने चाहिए, आज इतने चाहिए। मैं सोचू थी, ले इब इनकी आंट काट दे, पाछे म्हारी काट देंगे ये। ले कट गई, मन्ने बेरा सै ना जिसे कमीन सै। ले देखा इनके मत कराएंगे। ठीक सै। किसे ने भला करण का धर्म ही कोन रह गया। कर दो भला, पाछे आंख बदल दियानी, बारे ना लगावां। और फिर बेटी का भी कोई खाया करे सै। वा जमा इसी बेशरम हो रही सै, दे सै बेटी धोरे फोन खुड़का दे सै, बेटी इतने रुपये चाहिए, इतने रुपये चाहिए। पहलड़े माणस बेटी के घर ना पाणी भी ना पिया करते, गरीब बेटी ने सब तीन खा जा। ये कपड़े सुखा दिए तो नीचे जाके चाय बना दे। कपड़े तो सुखा दिए, एक बात बता, दे दिए के माँ ने रुपये, गाड़ी ल्यावांगे? हाँ, बैठ ले ड्राइवर वाली सीट पे, तेरे नाम की पर्ची कटे है एजेंसी में। इसी बड़ी बड़ी बात करो, मैं तो सही कहूँ। घर तू सही कह है, माँ ने रपिये सारे प्रिया घरां पुचवा राखे हैं। वो तो मन्ने पहला ही बेरा था, रपिये घरां एक भी ना रहंदा, सारे उसके घरां जावे हैं। अर कह द्या ने, फिर बुरा लागे माँ ने, तो फिर इब के करेगा? करूँ के था, माँ ने कही है राज ते ही मंगवाऊंगा। मंगवा भी देगा अक झूठी तसल्ली देवे है? देखो, मन्ने तो नू ही लागे है, आणे मुश्किल सै रपिये। नू के काम चलेगा? सारे कमाई जाओ, सारे खर्चा में लगाई जावे है, दो पीसे बचाने तो है ही कोनी। नू कोनी, आगे की भी जिम्मेवारी संभालनी है। संभाल ली, सुसराड़िया ही संभालन लाग रहा, अगला थोड़ी है। तो उनके सुसराड़िया खुआए ओड़े अपने के काम आवेंगे, नू बता दे। हाँ, मैंने तो नू सोची थी, अक मेरे आली तनख्वाह ते घर चाल जाएगा और उस आले पीसे बचेंगे, वे सेविंग में काम आ जाएंगे आगे किते न किते। अच्छा, हो गए 4-5 लाख रुपये जमा, कढवा लिया किमे? हाँ, देऊँ चेक काट के ने। मन्ने तो सुना ही सको हो। और चल लो, इसी कासन है, दो बात सुन लेगी ना, आड़े कलेश हो जाएगा। चल, चाय की घूंट बना। प्रिया। के बात? उरे किस तरह? बस आया हूँ किमे काम। फिर मैं घर ने ना आऊंगी, मैं के आड़े घेर में ही रहूंगी? तो भाई कर, माँ का तो तसल्ली कोनी है चीज की। के बात, के हो गया इसा? वो तेरी माँ ने रपिये ले राखे उन्हें भी कहे थे। फिर श्याणा, माँ ने के 2-3 हजार ले राखे, 4-5 लाख जा रहे हैं, किस तरह कहूँ, इतने इकट्ठे कित ते ल्याओगी वा? या बात मन्ने कही थी, एकदम कित ते ल्याओगी? बोले, हमने ना बेरा, लिया कर लेकर बरत राखे हैं। तो फिर जवाब कौन दे जा थारे पे? थारी तो कमाई के थे, के हो गया जे दे दिए तो? तो यार, भाई नू कह मन्ने गाड़ी लेनी है, गाड़ी चाहवे है घर ने, तन्ने बेरा है। अच्छा, मतलब उसने अय्याशी चाहिए, ऐश आराम चाहिए, चाहे मेरी माँ दुखी हो जाओ। तो यार, ऐश आराम की बात कोनी, रपिये तो अपने हैं। तो यार, जब अपना चाहेंगे, तो यार, मांगे तो गे। मांगे तो गे, पर नू एकदम तो थोड़ी ना लकड़ी करया करें। आराम तो मिल जाएंगे धीरे धीरे, थोड़े थोड़े करके दे देगी। 6 महीना हो लिया, या भी सोच। मन्ने बेरा है, 6 महीने हो लिए, तो थमने मेरे घर की कंडीशन का भी बेरा है। कंडीशन का बेरा है, तो तू गोपाल के भी कान ना खेंचती। के कान खेंच लूं उसके, बालक सै इब्बे। और फिर मन्ने किसकी है वो? उसकी नीत होगी जब बे कमाओगा, किसे के कहे ते ना कमावे। तो तेरी माँ एकदम इतने रुपये कित ते ल्या के देगी, नू बता तू। चाहे आधे मांगे, चाहे 2 लाख मांगे, 1 लाख मांगे, कितने मांगा, कित ते ल्या के देगी, नू बता तू। अगर गोपाल ना कमाओगा तो। मतलब के थारा, के गोपाल कदे नहीं कमाओगा? कदे ना कदे तो नौकरी धंधा लागेगा, किमे न किमे काम तो करेगा, जब दे देगा। तो तू के कहना चाहवे है कि जब ताईं गोपाल नहीं लागेगा, इतने रुपये बिसर बैठे रहेंगे घर के? ना, क्यों बिसर बैठो, मकान बिकवा दूंगी, वो बेच देगी माँ, पर थारे रुपये देवेगी। किसी बावली बात कर रही है तू? और क्या करूँ तो, ये ताने सुने जाऊं के? तो यार, मन्ने भी राह ना पा रहा, मैं करूँ तो के करूँ? चलो, मैं बात करूँ माँ ती। चल। माँ, के बात सै? इतना दबाव क्यां तै देण लाग रहे हो रुपया खातर? कोई छोटी मोटी रकम है, पूरे 5 लाख रुपये हैं। आए, तेरी माँ की आंट में साधी थी, इब हमने पीसे उल्टे कोन चाहिए। तो माँ न्यू थोड़ी करया करें, थारा बेटा तो जांदे ए गला पड़ गया, अक रपिये ल्या के दे, कित ते दे दे मेरी माँ? तो तेरी माँ ने आप तो शर्म आनी चाहिए, अक रिश्तेदारी का पीसा सै, दो बखर की दे दे, तीन बखर की दे दे, उल्टे देण का नाम ए ना लेंदी। तो माँ कौन से 15-20 साल हो गए? आए, 15-20 साल में देगी के? हैं? इब हमने जरूरत सै तो उसने साधनी नहीं चाहिए। शर्म उतरी तेरी माँ की जमा। माँ, तू इतनी क्यों चिल्लाण लाग रही है? हाँ रे, जोर ते भी मैं बोलूं सूं के, तन्ने तेरी लुगाई ना दिखदी, तो धाप की रांडिया हो लिया, यो घर ना दिखदा। माँ, इब उनका ब्योंत कोनी देण का। वो तो भीख मांगेंगे, उनका तो कद्दे ना हो। माँ, बहुत हो गया, इतना क्यां तै बोलण लाग रहे हो? अच्छा? चुपचाप सुन रही हो तो इसका मतलब यो कोनी किमे भी बोलोगे। तेरे गैल तो करड़ा काम हो रहा सै, राह म्ह गुर्दी दे काढूं, तो वा कर रही है, हैं? एक तो घर तै पीसे दे रखे, ऊपर तै तेरी सुणां हमें। सारी कमी इसकी सै माँ। यो तो कित्ते का ए कोनी, इसने तो मेरा 10 जन्म रांडा रह ओड़ा सै जी ब्याह, लुगाई ठाई सै। प्रिया, मैं कहूँ थी ना पहला तने। ये तेरे काम तो ना है। मेरे के काम है? ये तो माँ आपे कह है, मन्ने के माँ तै कुछ कहा है? कहा होगा किमे, ना तो तू तो पहले ही कहण लाग गई थी, अक इन बातां लेके तन्ने आगे ताने मिलेंगे। ए, इसके सिर पर चढ़ने की जरूरत कोनी, इसकी माँ ने आती अपना घर का पानी भी ना पिया सै, वो तो बढ़िया लुगाई सै। माँ, मेरा मुंह ना खुलवावे, नू की नू इसकी तनख्वाह तेरे हाथ में जा है और इसकी बन्नो के हाथ में। तो भाभी, घर कौन चलावे है? 50-50 हजार रुपये घर में खर्चे ना होते, मुश्किल ते 20 हजार रुपये खर्चा हो है, बाकी के 30 का कोई हिसाब ले है के इस पे? बाहर जा है, घर में रह है। अरे थम इतना रोला क्यों कर रहे हो? ये बात आराम ते भी हो सके है, क्यों पड़ोसियां तमाशे दिखाओ? हाँ, हमें तो जहर पी लिया, तेरै फेर भी कोई तसल्ली कोनी। तन्नै सासू की मेर आवै, लुगाई की मेर आवै, अरे माँ की ना आंदी, भाइयां की ना आंदी, हैं? तमाशे तो जान तो दिखाओ है ना, क्यों बेइज्जती मेरी माँ की हो रही है, इनकी थोड़ी हो रही है। तेरी माँ बेइज्जती का काम करे क्यों सै? उन्नै घणा धंधा सै। गलती होगी मेरी माँ पे, जो थारे पै रपिये ले लिए। अर माँ, तेरी कमाई के तो काढ़ के दिए भी ना, अर ना तेरे लाडले की कमाई के दिए, अपने लोग की कमाई के दिए हैं। अच्छा, लोग गेल ते ले आई थी तू, मन्नै जाम्या था यो, इसका हक मेरे पै सै अर मेरा इस पै सै। फेर क्यों ब्याह के ल्यावै थी? क्यों धूमधाम तै गई थी ब्याहण नै? कुंवारा ही राख ले रे। हे भगवान, ए तेरी माँ गई गुजरी सै जमा, जो बेटी के पीसे खा सै। डट जा ना माँ, क्यों उल्टी सुल्टी बोलण लाग रही है? अच्छा, क्यों उल्टी सुल्टी बोलूं सूं? तन्नै शर्म ना आंदी, हैं? जो लुगाई का लगाम लगा ले, इसकै छिक्की ला दे, छिक्की। तो माँ, मैं तो इसतै भी कहूँ सूं, मन्नै तो दोनों बराबर सै। कहंदा है तो कोन तू, कबर तो वे रपिये आ जावैं रे। चाहे महीने थोड़े ना होंदे भाई। तो कह्यां तै रपिये थोड़ी आवैं हैं, रपिये कमायां तै आवैं हैं। तो अपनी कमाई उननै दिए जावां हमें। तो घर जमाई रह जा उसका, और उड़ै कमाई जाइए, दी जाइए, या भी राजी, तू भी राजी। इब तो ठंडक पड़ गई तेरे कालजे में। हाँ, तम भी मन्नै सुनाण लाग जाओ, सारे मेरे पाछे पड़ जाओ। ना, चली जा मैं इस घर तै। तेरे तै सुनाण की कड़ै हिम्मत है, घड़ी हाथ देगा तेरा आगे तो थोड़ी बार में काढ़ेगी आंख। हाँ बेबे, तन्नै के किसी चीज की कमी राखै इस घर में? तू तो चुप हो जा, घणी सावित्री ना बण के दिखावै। हाँ, तू तो चुप हो जा, क्यों तू तेरे घर नै कोन ले जांदी रपिये? पाछले महीने मेरी माँ बीमार हो रही थी, जमा मर के बचे, तो भी माँ पै मन्नै 1 रुपया ना मांग्या। मन्नै बेरा था, 2 दिन पाछे ये ताने मन्नै मिलैं। फिर तू के अपनी माँ नै चाहवै है? ना, या चाहवै सै। आड़ै तो उटमटीला करण हो रही सै, उस थप्पड़ जुई ला सै, उरै नै सुणै, दे तेरी माँ, उरै तै पीसे ठा ले ना गाम तै, आती ढूंढ खाली हो जा। माँ, तू इब इन बातां नै छोड़, नू बता इस बात का तोड़ के करणा है? 5 लाख आली बात या सै बेटा, खा मरेगी, डूब लेगी, हैं? अर आगे तै चार तो 1 रुपया भी डिगा दिया ना, तो मेरे तै बुरा नहीं होगा कोई। तेरे तै बुरा भी कोई कोनी। हाँ, बुरा ते कोनी, तेरी माँ का भत्थड़ भर दिया। देख ले, माँ नै के के बोल के जाण लाग रही है, चुपचाप सुणै माँ यो भी। यो। के बोलूं मैं, नू बता। तो लगाम ना लगा सकदा के? इन्नै कुआ अर इन्नै खाई। मेरी शामत आई। तेरी तो किम्मे शामत कोनी आई। तू नू काम कर, जा, उसके पाँ दाब दे, उसके लत्ते धो दे, तो इनके लहंगे धोण जोगा सै, तन्नै तो ब्याहूं नहीं यार, तो ये चैन पाऊं और यो इतना उजाड़ तो ना हो रे। हमने तो न्यू करके गरीब सै ले मदद करी थी, हमने के बेरा था, यो मैं ऐसा उसका। माँ, मन्नै तो घणी सुणाई थी। क्यों तू मेरा ये तो तेरी सांस काढण की हिम्मत ना होई, क्यों ना आई थी तन्नै घणी है। जिसी आड़ै सुणाई है, उसी पाछै सुणाई होंगी। ठीक सै, किमे करो कर लियो, मेरा दिमाग खराब ना करो। चाल जा तू मेरी आंख्यां आगे तै। सत्यानाशी बेटा, किमे होली जाली वा जाली, हैं? 5 लाख रुपये नू सोच लेंगे अपने खू गए थे भाई, किते कुआ झेरे में। माँ, मेरी बात सुण ले, आगे तै घर में जो खर्चा होगा ना, आधे आधे देवांगे, एक लग मेरे सिम कोन रह्या करे। ठीक सै बेटा, इस बात पर भी बैठ के बात करांगे। और सारे पीसे सै ना सीधे खाते में गेरया करो, घरां ल्याया ना करो। घर का नूण मिर्च लियावै और सामान लियावै किमे 1000-2000 रुपये घरां धर ली। तो माँ, मन्नै तो अच्छे की ये सोची थी, मैं साले के बेरा किस अड़ास में काम आ जाएंगे। ईब तो चल गाड़ी की बात थी, काल नै कोई हारी बीमारी हो जा, फिर कित बड़ा रे। बे, बात तो तेरी ठीक सै बेटा, फिर बस हाथ तै डोर छूट गई, ये पछताए तो के हो सै? और सही कह माँ, टेंशन ना करो, ये माँ दो दो पीसे करके जोड़ोगे ना, जब ये घर का गुजारा होगा बढ़िया। बेटी ठीक कह सै, एक आधी छड़ी आया बिना घर में रहे ही कोनी। देख, पीहर का लोभ करे, डूब जा सैं पीहर आले, जो बेटियां का खातर न्यू बाट देखी जा, अक इनका थ्या जा वो ही खा लिया। अरे बेटी नै तो दिया कर, दान पुण्य खातर हो सै बेटी, न्यू थोड़ी है बेटी नै खाण खातर होया करे है। ठीक सै, जा तू माँ खातर चाह बणा के ल्या दे, अर मेरी खातर भी बणा दिए थोड़ी सी। ना, ठीक है। ले आ बेटी, सिर दुखण लग गया। बेटा, ये गई बात का कोई पछतावा कोनी, हैं? किमे फायदा कोनी। ठीक सै माँ, आगे अपणा हिसाब से रहूंगा। मैं तो देख लिया भतेरा, भाई भाई कर लिया। यो कोनी कित्ते तै, इसे की माँ मैं सै मैं, अर इसनै पीसे दिए सै, ना तो इसकी के हिम्मत थी, अक वा पीसे ना दे बूढ़ी। यो करड़ी करे नै, तो इबनै कद के आ लेणे थे मेरे पिए। यो नाटेड़ा सै, अक आप रोकी रह जांगे। खा ले तू, फेर आगे रे लिकड़ जांगे माँ के, अर दुगना लिकड़्या करे बेटी का खाएड़ा तो। ठीक सै माँ, क्यों तू भी तेरा दिमाग खराब करे? ए बेटा, दिमाग तो साचा खराब सै। देख, वो तो खांदे अच्छे लागैं, जिनका भाई कोई कमाणिया ना हो। ले भाई, माँ बाप का तो एक बेटी बेटी सै, उनका तो सारा ला दे, कोई फर्क ना पड़े। अरे उसका कमाणिया बेटा सै, अर फेर भी वो चोरी के ध्यावे रखें या नीत रखें, हैं? चोरी तो ही भुंडा काम है माँ। नाश होगा, नाश इसे इस्यां का, जो बेटियां का खां सै। ठीक सै। ठीक सूं माँ मैं तो, तू बता। माँ, तू आई बर रुपया खातर फोन करती रही, इब के मैं कित तै करूँ, न्यू बता मेरे ती। माँ, बीमार तो हो रही है, मन्ने भी बेरा है, पर तन्ने बेरा है ना, उसे दिन बुड्ढी साफ नाट गई थी, नू बोली आज पाछे 1 रुपया भी ना देण दूं। माँ, इसी बात क्यों करै? मैं तन्ने नू कह रही हूँ के मर जा। ठीक सै, मैं करूँगी किते न किते तै। या भी ठीक कह है, दो दो बेटे कमावां, के कमी है इसकै? ठीक सै माँ, मैं करूँ किमे न किमे जुगाड़। माँ ती देणे पड़ेंगे रुपये तो, और फिर घणे थोड़ी मांगे, 10,000 की तो कही है। करूँगी किमे न किमे जुगाड़ तो। माँ। हाँ बेटा। बना ली? और बस इब तो पूरी होण आली हो रही सै। इसने पूरी करके छोड़ेगी, माँ के मानना है भाई। अरे बेटा, ठाली पड़ी करूँ भी के, काम करण नै बहू रही दो दो। या भी सही कह है। मैं थारा पोता पोती खातर बनाऊं। और ठीक पहले सै। बना बना धर दूं। किमे तो काम लाग ही रहा है। लुगाई तो चुगली पीटण तो ना जांदी। ना, सब तो बढ़िया काम सै। माँ। हाँ बेटा। ले, ये तनख्वाह, इबकल 36 ए मिले हैं। अरे 50 मिल्या करदे रे। तो माँ, किमे तो पीएफ के कट गए, और इस महीने रुपये कट्या करे, वे कट गए। ले माँ। और दो तीन एब्सेंट हो रही थी। मेरे 42 है। ये बेटा, एक जगह पीसा इकट्ठा होगा ना, ये बरकत सी होगी। अर ये पीसे पूजा धोरै धरवाया करूंगी। हैं, तेरे आली बहू नै तो गेलड़िया का लोभ सै, फिर धक्का देगी। वो बात नै भूल ही ना भूलै। अरे बेटा, के भूलण की सै, मैं बेटे आगे तो बतला ए सकूं सूं, उसनै तो कंखाली नै किमे कहंदी कोनी। कोई ना माँ, कलेश नहीं करा करदे घर में सारी हाण। ए पूजा। हाँ माँ। हाँ बेटा। ले। हाँ माँ। या दोनों छोरियां की तनख्वाह मिली सै। अर बेटी, ठा के नै धर दे अर ताला लगा दिए। माँ, आप ए धर लेंदे। ए बेटा, मैं काम लाग रही सूं, अर तेरा तो मन्नै बेरा सै, तू पीर में कोनी धकावै, हैं? अर उसका तो या आग लगी रह सै, मेरी माँ नै दे दूं रुपये, मेरी माँ नै दे दूं। इब तू धरा ढका राख, देखूंगी तेरे हाथ में कितनी की बरकत सै। ठीक है माँ, आपके तो धरूं। हाँ, धर दे बेटी। ठीक करया माँ, संभाल के धर देगी, के बेरा कद के जरूरत पड़ जा। सौ काम आ जा, पीसे घर में हो तो अपने तड़के कोई प्लाट लेण लाग जावां, दोनों भाइयां का न्यारा न्यारा मकान बना देंगे, हैं? प्लाट के माँ पहले गाड़ी लेणी पड़ेगी, भाई कहता गाड़ी लेणी है। गाड़ी ले लोगे बेटा? ले लेंगे टाइम गेल। देखे न्यू कहा करें, एक जगह पीसा बड्डा आदमी का हाथ में आओगा ना, उसमें बरकत होवै सै। अर जगह जगह न्यारी न्यारी तम बरतोगे, न्यारी न्यारी धरोड़ करोगे, तो ना तो पीसा डटे, अर भाई जूत बाजेगा फ्री में। यार सही कहा माँ। जाओ, रोटी राटी खा लो बेटा। रोटी कोन्या माँ। मैं तो एक बार जाके आऊँ था, मनोज आ रहा है, उसके धोरै जा आऊँ। अरे बेटा, रोटी क्यां खागा फिर? आके खा लूँगा माँ, कई दिन में छुट्टी आया हो। अच्छा, जा। अरे मनोज की माँ नै राम राम दिए मेरी। ठीक सै माँ। कई दिन हो गए मिली। जा बेटा, तू खा ले रोटी। ठीक सै माँ। बेचारी इसी अच्छी सै मनोज की माँ भी, बहुते भली लुगाई सै। दो घड़ी बैठ जावां तो सत्संग सत्संगा की बात कर ले, किसे का जिक्र ए ना करे। अर और लुगाई, केरा किस किस की बहुआं की, अर केरा के के कथा गाण लाग जे, सिर में दर्द कर दिए सै। पूजा। हाँ बेबे। ये रुपये किसे हैं? रपिये तो नै, किमे तो तेरी देवर की तनख्वाह मिली है, अर किमे जेठ जी की तनख्वाह मिली है। माँ नू बोली, अलमारी में धर दे। फिर तेरे जेठ की तनख्वाह तो मेरे ती दे दे। ना, माँ छोह में आवैगी, नू बोली सारे संभाल कर धर दिए। तन्नै बेरा है, माँ नै विश्वास कोनी तेरे पे। जा, धर दे। या बतावैगी मेरे तै। ताई राम राम है। हाँ, राम राम बेटा, ठीक सै रे? ठीक हूँ ताई। और तेरी माँ भी ठीक सै ना? हाँ, सब बढ़िया, मौज है ताई, तेरी सुणा। हाँ, जमा ठीक ठाक बेटा। पर सुरेश तेरे कानी गया था बेटा? सुरेश तो गया था ताई, मन्नै तो कोनी मिल्या। मन्नै कहूँ था 6 महीने हो गए, वो 40,000 रुपये कद देओगे थम? अरे बेटा, पैसा ही खातर गया था तेरे धोरै सुरेश। अच्छा। हाँ। और उनका ब्याज भी रह रहा है, 2000 रुपये ब्याज है उनका। कोई ना बेटा, सारे देंगे। हाँ। हमने पीसा का प्रबंध कर रखा है। अरे सुरेश भाई, क्या हाल है? अरे मैं ठीक सूं। मेरे तो काकी नै बताई, बोले भाई थारै गया हो तो। हाँ, मैं और रुपये लेण आया था भाई। बन गई ताई, इनका चल्या गया, यो उरै नै आ गया। बोले तू चढ़ी डेर अर मैं कुकर का आ रहा। तू चढ़ी, मैं गया तेर अर तू चढ़ी मंडेर। न्यू है, 5 महीना में छुट्टी मिले, मैं चलो भाई चक्कर मार ले एक बारी, रुपये भी आ जाएंगे, मन्नै जरूरत सी थी। ना, रुपया वाला ठीक करे यार। बेटा, तेरे पीसे की हमनै पहले ही चिंता थी। अर ल्या के ना पीसे अर धर राखे थे। यो कह था, माँ छुट्टी आण में सै मनोज, अर पीसे अपणा हाथ तले राखिए माँ, ठीक सै भाई। मंगा दे माँ, अर चाय बनवा दे। न्यू ए ताई, जरूरत तो थी, वो भाण का छुच्छक देणा है, जब जरूरत पड़ती, मांगू तो कोनी रे मैं, तन्ने बेरा है। अरे बेटा, फेर काम, फेर काम, हैं, कोई देने सुने के? पड़ जाए। हाँ, या तो है ताई। फिर रुपये ल्या के दिए एक बे। ठीक सै बेटा, न्यूए चाल्या करे रल मिल के ना काम। ओ, कितने थे मनोज? 40,000 रुपये थे भाई। 40,000 रुपये ल्या के दे उनमें तै एक बार। और 2,000 रुपये ब्याज भी था भाई। अब 42 ल्या दिए। हाँ। जा। कोई ना बेटा, ये बात हमने जरूरत थी। न्यू ए ताई, कदे जरूरत हो ना बता दिया करो। न्यू ए मन्ने जरूरत पड़ी, मैं मांगण आ गया थारे पे। ये रुपये ऊपर ही धरे हैं। अरे, इसा क्यों लागे ये रुपये मन्ने कम है? गिण के देखूं। ये रुपये तो 20,000 कम है। 20,000 कड़े गए? मन्ने तो पूरे धरे थे। बेरा नी, माँ तै बतानी पड़ेगी। सुरेश भाई, तन्ने आधी रात में रुपये की जरूरत है ना, तो बता दिया कर, शर्माया ना कर। क्यों ताई? और या तो सही भाई, आपस में। ताई, दो दो बहू आ री, इब भी तो बुढ़ापा में लागी रहे, इब तो आराम कर लिया कर तू। माँ। अरे बेटा, आराम मैं करूँ सूं, बैठी रहूँ सूं, मैं कौन सा काम करूँ सूं? दो दो सै लागी रहे भाई। न्यू ए दो दो भाई कमाणी रे। ठीक सै बेटा, हाथ में का काढ ले। ताई, के गिणने होते, तन्ने बेरा अपणा घर का काम सै। ठीक सै बेटा। ठीक है ताई, फिर आऊंगा। ठीक सै मनोज भाई। ठीक है भाई। अरे बेटा, चाह तो पिए जा रे। ना ताई, चाह कोनी पीऊँ, घर में जाके रोटी खा के सोऊंगा। अच्छा। हाँ। ठीक सै। ठीक है सुरेश भाई। ठीक है भाई। किसा भला छोरा सै, आंट में जिब्बे काम आ जा सै। और माँ? माए, एक बात बतानी थी। हाँ, बता। उन रुपया में तो 20,000 रुपये कम है। हैं? हाँ। 20,000 कम सै? हाँ माँ, मैंने तो पूरे धरे थे गिण के। तू बावली होगी के? तेरे तै दिए थे मैंने सारे इन मुक्के नुआ का अच्छी तरह धर दिए बेबे। माँ, मैंने तो अच्छी ढाल धरे थे, ये बेरा नी कौन हाथ मार गया उनमें। तो उनमें कौन हाथ मारा था? तन्ने धरे थे, तेरे अलावा किसने बेरा कित धरे हैं? स्याणा, मैंने तो देख गिण के धरे थे, लेकिन इब ना पाए वे रुपये मैंने। अरे कोई चोर तो नहीं आवे, अर दाम धर ले। मन्ने तो नू लागे है, या भी उस आली राही चाल ली है। ना स्याणा, किसी बात करो, पागल हो के आप? अरे और किते धर के भूल गई हो? ना माँ, सारे एक जगह धरे थे मैंने, ये पागे, उनमें 20,000 रुपये ना पाए मैंने। बेटा, कदे आपां इस पर शक करी जावां। माँ, तेरा तो सारी हाण भाभी पे दिमाग घूमे जा है, उसने के बेरा इसने रुपये कित धरे हैं? स्याणा, तू पागल हो, मेरे पर शक करे है? आज तक 1 रुपया भी कोनी काढ्या घर में तै। के हो गया? क्यां का रोला कर राख्या है? रोला के? रपिये देखे भाभी आपने किमे? रपिये? हाँ, तनख्वाह मिली थी मंदर भाई ने, अर इसने धरी थी, नू कह उनमें 20,000 रुपये कम सै। तनख्वाह कद मिलगी? सवेरे मिली थी, माँ तो ल्या के दी थी। तन्ने के बेरा कोनी, 1 तारीख ने तनख्वाह मिल जा सै। तो मेरे के हाथ में दी है कि मैंने देखी है? ना माँ, हाथ में तो इसके दी थी। माँ सुन तो ले, जब रुपये लेकर गई मैं, प्रिया ने देखी थी, प्रिया कह थी, ये रुपये किसे ले रही है? मैं बोली, बेबे तेरे देवर की है, अर मेरे जेठ की तनख्वाह मिली है। ओहो, या बात तो मेरे दिमाग तै लिकड़ गई। माँ, किस चीज का रोला घाल राख्या है? रोला? रोला तो भाई आड़ै सब लाल का ब्याह का सै। कद्दे देख लियो, वो पीसा का रोला सै। बहू तै पीसे धरण दिए थे पूजा ने, ये वो रुपये कम सै। एक बात बताऊं, पहले रुपये माँ के हाथ में रहा करते जब भी रोला, मेरे हाथ में थे जब भी रोला, अर इब इसके हाथ में दे दिए तो भी रोला। तो बात सुणे, घर तो खांदा कोनी, our new बाहर खेत में खागी, तो पाला पाटे कोनी। तो माँ, मन्ने तो बेरा भी ना था, तनख्वाह भी आगी, किसे के हाथ में भी पहुंच गई। बेरा तो पाड़ना पड़ेगा। ये तेरे में रोल के इसमें रोल, मैं तो चोरी करूं कोनी। माँ, मेरे बिना फालतू में नाम नहीं ले देगी, ना तो मैंने रुपये देखे और ना मैंने रुपया तै मतलब। पहली बात तो ये रोड खराब हो रही है, हैं? मन्ने अलकस कर दिया, जब मैं ठा के पीसे धरूं ना, तो इतना मोटा ताला लाऊं और एक ना घटे, रोल तो तेरे में अर के इसमें। पहली बारी दिए इसके हाथ में रुपये, जद गायब। तेरे तै दिए जिब भी गायब थे। माँ, कम से कम बता के दिया करती, जब अपने पीहर दिया करती तो। हाँ। ये ओल्ले छाने ना करे मैंने किसे की जू। ये बिना बताए रोण लाग जा। माँ। माँ, रुपये तने पूजा ते दिए, और नाम तू प्रिया का लगाण लाग रही है। इतना तो भरोसा सै मने, या ना चोरी करे और ना या पीहर में पहुंचावे। मतलब के मैं चोर हूँ? रोल तो सै थारे में। के बात माँ, तू ना काढ सकती रपिये, अक तने काढने ना आते? कड़ै कुआं में गेर के आऊंगी मैं काढ के? मैं कुआं में गेर के आऊंगी? एक तो कुआं ऐसे गेर ना, मरा मर देवे। माँ ने समझा लो, या तो चुप हो जाएगी, ना किमे बड्डी करवा लेगी। हाँ, तू बड्डी ए कर ले। तू रुक जा, ऊंची आवाज मत बोल। फिर बिना फालतू के इल्जाम क्यूकर लगावे है? माँ, ये किसी बात करण लाग रही है तू? कम तै कम आराम तै नू बूझ ले, कित धरे थे, कितना धरे थे, तू नाम प्रिया का लगाण लाग री। सारी बात हो ली घर में, अर गुरु बिना गादड़ में कोई ना हगै, अर रोल इसे में सै। भाई। माँ नू सरेआम नाम ना लगाया करे। अरे घणा पीहर का लोभ इसे नै सै, अर इसे नै कोनी। मेरी बात सुणो, जै या बात सै ना, तो मन्नै न्यारा होणा है, ना रहणा मन्नै सीर में। के मतलब है यो? हाँ, न्यारी हो जा, न्यारी होण मैं कोनी नाटूं, तनखा मेरे हाथ में देगा, नून मिर्च ल्याके देगा बस। किस नाम की देगा तनखा हाथ में? न्यारा होगा तो सब किमे न्यारा हो जाएगा उसमें। तेरी माँ का घर कोनी बणन दूं, आगी समझ में? जीवै सै इसकी माँ। देख लो, फैसला इब थमनै करना है ना, हाँ? मैं अपणा घर जाऊंगी, सीधी बात सै। ओहो, तेरी माँ के टुकड़े खाण नै सै कोनी, मैं तो घर में जाऊंगी। तेरी जिसी माँ तो मन्नै धरती पै भी ना देखी, जो अपणे बेटा का घर उजाड़ण लाग रही है। हाँ, तन्नै कुण ओटै सै, दूसरे दिन आगी भाजी, आड़े आले गुलछर्रे कोना उड़ै। क्यों? गुलछर्रे भी अपणी लोग की कमाई पै उड़ावै, तू उड़ा ले नै। लासी मांग मांग ल्यावै सै तेरी माँ, अर आड़ै खा सै तू घर के घी दूध। कम से कम मांगी लासी तो घाल दे है, थमनै तो कोई वा भी ना घालै। माँ, क्यों लड़ाई करो हो? माँ, ओड़े एक बात खातर थमनै के जा घणे तेज नहीं आले, पाँच आण की जरूरत ना सै, मेरे हिसाब तै रखूंगी भाई। तू ए चुप हो जाए। माँ। कती भी ना रहूं। रपिये मेरे पै खुए है ना माँ, मैं माफी मांगू थारे पै, मेरे पै गलती होगी होगी कोई ना कोई माँ। बेटी, मन्नै बेरा सै, इस परमात्मा नै पिछाणा तेरे घर के, मैं तेरा एक पीसा कोनी खा, अर मन्नै इसका पूरा शक सै जिब्बे इतनी अरदास है। अर माँ, पहला थारा बेटा सारे रुपये दिया करदा, कदे 1 रुपया भी गुम ना होया। आज पहली बार इतनी बड़ी कहाणी होगी। कोई बात कोनी, जा तू कर ले काम। आ छोरा, होश में हो जा, माँ तो तड़कै मर जांगी, तेरा ऊंट में टीला ठा देगी तेरी सासू रिया। तो माँ नू सरेआम नाम ना लगाया करे। अरे बेटा, मन्नै बेरा सै, बोला बामण का पचड़ा मर मेरे हिरदे में साची लिकड़्या करे। तो माँ, पहले बेरा पाड़्या करे हैं, तन्नै सीधा नाम ले दिया, के बेरा नीचे सरक गए हों किते, एक बार देख लेगी। अरे बावळा बेटा, बस सारा टोह कै आई सै। अर देखे, जो आदमी चोर होगा ना, वो अपणी आदत कद्दे कोनी छोड़े। अर रही बात इसकी माँ, इतने भूंडे बाट देखण लाग रही सै आड़े का खाण पीण की, ये आदत छोड़ेगी? लालची माणस कद्दे भी कोनी छकै। तो नू तो बता, आज तै पहले किते प्रिया नै चोरी चारी करी है के? तू सरेआम नू नाम लगाण लाग रही। बेटा, चोरी करण का मौका ए कोनी था, पूरे मिल्या करदे इसनै फूल, अर इब ताले लाण लाग गे, तो इसनै चोरी का मौका मिल गया। इसनै तो चिंता उनकी सै, पर तू समझ जा, रोवै मेरी एक एक बात याद करके जिब मैं मर जांगी, अक मेरी माँ ठीक कह्या करदी। अरे माँ, रही बात भाई, न्यारे न्यूरे ना होंदे, ठीक सै, आगे तै अपणा सारा हाथ में राखिए पीसा, किसे कोई सी तै देण की जरूरत ना है तन्नै। बात सुण, अर जै लुगाई के कहे तै तू न्यारा होगा ना, तो तेरी माँ का मरया मुँह देखेगा। किते ना हो माँ न्यारा। किते न्यारा ना हो माँ, पर नू सरेआम नाम ना लगाया करते। या न्यारी होण की क्यों कह सै? मेरे तै पूछ ले ना, मेरे तै, मन्नै बेरा सै। माँ, छोह में इसी इसी बातें होया करे हैं। इसके मन में चाहे कुछ भी हो, पर हमने तो कुछ ना कही ना। भाई भाई तम मिल के चालो, लुगायां के बातां पै ना चालो बस। कोई दिन मन्नै जिंदी देखो सो तो भाई। ठीक सै माँ, छोड़। भाई, जा, चाह पाणी पी ले तू भी किमे। के के बणाऊं देड़ी। मन्नै के के बणाऊं देड़ी लगा राखी थी, तनखा ले आए थे जिब। अक ले भाई एक जगह पीसे आवेंगे, दो जाने कट्ठे करांगे, किते प्लाट लेवांगे, किते किमे गाड़ी का जुगाड़ करांगे। या ले, न्यू चोरी घर में होंगे ना, तो आना भी कोनी जुड़े। ठीक सै माँ, इब जो होगी उसनै तो बदल ना सकते, आगे खातर ध्यान राख लिए। इब आगे तै माँ मजबूत होंगी, जै एक आना भी के सरक जाएगा, इन्ना तो ना। ठीक सै, मैं तो ऊपर बैठूं जाके थोड़ी देर, सिर में दर्द हो गया मेरे। हाँ, जा बैठ जा, जा बेटा, तू भी नहा धो ले। नहा धो लिया माँ, घर में ये काम होण लागे फिर तो चैन की सांस ए कोनी। बेटा, सारी ढाल का जगत सै रे, पर देख लिया, घर में ऐसा ना, ये काम होण लाग जा तो जी लागण का काम रहे कोनी, मेरा कौन सा जी लाग। साची साची बता दे, पैसा की ओड़ छोड़ तन्नै तो नहीं करी है ना? मेरी गैल माथा मारण की जरूरत ना है, और जब मन्नै रुपया की जरूरत हो ना तो मैं थारे तै कह दूँ हूँ, क्या तोड़ सोड़ करूंगी मैं? तो फिर माँ, तो मैं नू ही तो कहण लाग रहा था, नू सरेआम नाम ना लगाया करें। मन्नै ना बेरा, न्यारा होण की के सोची, वा बता दो, मन्नै ना रहणा इब 1 मिनट भी सीर में। यार, किसी बावली बात कर रही है, अच्छा खासा घर चल रहा है अपणा। बावली तो मैं थारे घर में आके होगी, मन्नै ना बेरा, चाहे तो ऊपर वे रह लेंगे और चाहे ऊपर आप ही रह लेंगे, मन्नै ना रहणा इब उनके साथ 1 मिनट भी। प्रिया, मन्नै लागै तू तेरी माँ की बात में ज्यादा आ रही है। के बात सै? मैं अपनी जबान तै किमे कहूँ तो मेरी माँ का ही नाम क्यों ल्यो थम? तो ज्यादातर बात तो तेरी माँ तै होती रहे तेरी। हाँ, मेरी माँ तै होती रहे, और थारी माँ 24 घंटे छाती पे बैठी रहे, मैं तो कदे ना कहूँ। माँ नू तो ना कहती कि थम न्यारे हो जाओ। ना, थारे सबके जी में नू सै अक मैं अपने पीहर तै रिश्ता ही खत्म कर ल्यूं, पर ना, इसा ना होण द्यूं मैं। प्रिया, वा बात ना कहते हम, पर तू इतना भी मेल मिलाप ठीक कोनी तेरी माँ तै। क्यों? माँ सै वा मेरी, जामण आली सै मन्नै। के मेल मिलाप होणा था? कोई पड़ोसी सै, कोई रिश्तेदार सै? रोटी के बनाणी सी, खाणा के बनाणा सै, के सब्जी बनाणी है, तू सारी उत्ता तो पूछण लाग रही है। ये बात पूछण की है? दाऊ पूछूंगी। तेरी माँ तो इसा जवाब दे है करड़े, बोलण का जी ए ना करता उसने तो। उसके तो लाडली वा एक आ री है ना, बिल्ली सी आंख्यां आली, चमचेड़ी सी। पर प्रिया, मैं न्यू कहूँ सूं, न्यारा होणा में भी किमे फायदा ना है। मन्ने ना बेरा, जै न्यारा नहीं होना, मैं अपणे घर चली जांगी। अर तेरा जी करे ना, उस दिन लेण आ जाइए, जिस दिन न्यारा चूल्हा टेक ले ना, उस दिन आ जाइए घर ने, आप आ जांगी। ठीक सै। चला जा, मेरे गैल ना बहसबाजी करे। सिर में दर्द कर रख्या है। बेरा ना कद समझ में आओगी इनके। क्या हो गया? सुणे के? सुणे, सुरेश, सुरेश, सुणे के? बेटी प्रिया, चिंता ना करे, इसा भगवान का बुरा ना कर राख्या आपां ने, किमे ना हो मेरे बेटे के। माँ, देखा ना, बोलता बोलता अचानक क्यूकर बेहोश हो गया। कोई बात नहीं बेटा, किमे न किमे वाहे बात सै, ओळी घड़ी होया करे ना, जिब हो जाया करे। अरे माँ, ना ले भाई का। हॉस्पिटल में भी ना लेके गया गेल्यां। कहूँ थी सुरेश तै, मन्ने भी ले चाल। बेटी, आपां ने इसा किसे का बुरा ना कर राख्या जो अपणे गैल बुरी बणेगी। रो ना लाडो, रो ना, सब भगवान भली करेगा। माँ। बेटा। सुरेश, के बताया डॉक्टर ने? किमे ना बताया भाभी, चिंता वाली बात कोनी, गैस की वजह तै हो रही थी दिक्कत। हे भगवान। अच्छा। हे खाटू श्याम, तेरा बहुत भला हो। हे बेटा, चिंता में बस काळजा न्यू बळण लाग रहा था। बेटी। ठीक तो सो तम? हाँ, मैं ठीक सूं। बस, चिंता ना करे। चिंता वाली कोई बात कोनी। कहूँ थी ना, आपां ने के किसे का बुरा करया सै, म्हारे गैल बुरा ना करे भगवान। सुरेश, सारे टेस्ट तो करवाए ना ढंग सिर, कदे कोई बीमारी और बेरा ना पट्या हो। हाँ भाभी, सारे टेस्ट करवा लिए थे, जब भी तो इतनी देर लाग गई। अर कोई दिक्कत कोनी, गैस्ट्रिक की दिक्कत हो रही है। बेटी, सारी हाण कहा करूँ, सीळा बासी खाण इसने ना दिया करो, इसने सेध्धा सै ताजा बणा दिया करो। आलू की सब्जी बणाई थी सांझ नै तन्ने, मन्ने कही थी, माड़ा अदरक का छोंक ला दिया करो। माँ। फिर ना सेध्धा किमे भी। ध्यान ना रही, अर सब्जी कौन सी बासी थी, ताजा ही तो बणाई थी। मैं तो इनका टिप्पन भी ढंग तै ध्यान तै पैक करया करूँ, अक किमे इसी उसी चीज ना घाल दूँ जो इनका गड़बड़ करे। बेटी, बेरा तो इसने भी सै अक फ्रिज की चीज भी सेध्धा सै इसने, फिर भी यो पाणी पूणी पी ले सै। कोई ना भाभी, आप भाई ने भीतर ले जाओ, डॉक्टर ने आराम करण की कही है। हाँ, आ जाओ, ले ये रिपोर्ट दे दे, धर दूँ। ना, कोई ना, मैं धर लूँगा रिपोर्ट तो ये। ठीक सै, आ जाओ। बेटी, थोड़ा दूध दे दिए नुआया करके। ठीक सै माँ। हाँ बेटा, के कह था डॉक्टर? किमे ना माँ, न्यू बोल्या हो जाएगा ठीक भाई। अच्छा। दवाई दी है, उन तै हो जाओगा आराम। टीका टाका भी लाया होगा एक आधा? माँ, एक बार मैं मेरे काका धोरै जा आऊँ, गाड़ी खातर रपिये ल्याणे थे, वे भी ले आऊँगा। ले, ये रिपोर्ट मन्ने दे दे, अलमारी में धर दूंगी। तू एक काम कर, माँ खातर चाह बणा दे, टेंशन टेंशन में देखिए कुकर हो रही है, ये तो आपे धर लूँगा मैं। अरे बेटा, माँ ने टेंशन ना हो तो औलाद की और किसने हो, हैं? चिंता तो सही, अर बाबू सिर पे हो तो आधा दुख बट जा। माँ, चिंता ना करो, ये तो घर आ गए ना जेठ जी। ले मैं चाह बना ल्यूँ। बना ले। ठीक सै माँ, जा आऊँ मैं भी। हाँ, जा आ बेटा। हे भगवान, बाळकां पै हाथ राखिए, दया राखिए मालिक तू, किमे ना होणा चाहिए मेरे बाळकां का, कांडा भी ना गड़ना चाहिए। बस, और के सै मेरे पे, बुढ़ड़ा तो भला बखत ठा लिया था, इन बाळकां के सहारे जीऊँ सूं। आ जाओ। भाई सुरेश। हाँ गोपाल। और बता। मैं तो ठीक सूं। मैं तो घर नै गया था, वो थारे पड़ोसियां ने बताई अक बोले भाई तो ऑफिस में है। यार, काम थोड़ा ज्यादा था यार। अच्छा। मैं सिमटा लिया। काका कित जा रहा है? काका तो भाई कोई काम हिसार जा रहा है। अच्छा, एक काम आया था यार मैं तो। बता। 3 एक लाख रुपए की जरूरत थी। 3 एक लाख रुपए की? हाँ। किस मजाक की सै? अब के बताऊं भाई, मेरला भाई सै राज, उसकै दिक्कत बता रखी डॉक्टर ने हार्ट में। अच्छा रे। हाँ, और ऑपरेशन बताया है, और 3 दिन बाद ही ऑपरेशन होना है। न्यू तो इब तो ठीक सै। बस ठीक तो के है, इंजेक्शन लगा दिए, दर्द कम हो गया। 3 दिन बाद ऑपरेशन करवाना ही पड़ेगा। ठीक सै, तो भाई कब तक दे देगा? भाई, 6 एक महीने में दे दूंगा। भाई सुरेश, कैश तो मेरे पे है कोनी, पर न्यू कर, मैं तेरे चेक दे दूंगा। ठीक सै भाई, मैं कढवा लूँगा बैंक में जाके। नहीं। हाँ। भाई, धन्यवाद यार तेरा, तन्ने मजबूरी में मेरी साथ दी। माणस ही माणस के काम आया करे सुरेश। बाकी भाई, करार का तू ध्यान राखिए। ठीक सै भाई, 6 महीने में तेरे रुपये दे दूंगा मैं। भाई, बाकी एक बार काका पे तो पूछ ले फोन करके ना। अरे तू उस चीज की भड़क ना ले, तू भाई का इलाज करा, पीसा का लेन देन मेरे हाथ में रहा करे। ठीक सै भाई। ठीक सै भाई। चलूं। हे भगवान भाई। माँ। हाँ बेटा। ले, संभाल के धर दिए, परसों लेके जाऊंगा। अच्छा, करे आया के गाड़ी की बात? गाड़ी की तो मन्ने करे राखी थी बात। अच्छा। अरे रुपये ले आऊं तो। ठीक करया। उरे मत धरे, संभाल के इन पीसां नै धर दिए। ठीक सै। कर दूंगी। हाँ। और बेटा, ये तेरे ड्यूटी डाटी आला? ड्यूटी तो माँ, आज तो लागी छुट्टी, तड़के जाऊंगा। हाँ बेटा, छुट्टी ना करया कर। तो ये माँ, प्राइवेट धंधे सैं, तन्ने बेरा ए सै। शौक में थोड़ी करी है, भाई को दिक्कत हो गई थी, जब करनी पड़ी। रोटी भी कोनी खाई, कित चले गए थे? काम गया था मैं किमे। हाँ बेटा, अच्छा। टूक टाक टेम पर खा लिया करो। ठीक सै माँ, खा लूँ मैं रोटी। जा, तू रोटी खा। जा, माँ खातर किमे चा पाणी बना ल्या तू। अरे माँ, मैं भी रोटी खा लूँ। ठीक सै बेटा, मैं को चा पाणी पींदी ना। जाओ, कर ल्यो थारा काम। देख, यो गाम राम भी कितना अच्छा सै, आंटड़ा सै में। पीसां नै कोनी नाटैं, चाहे ब्याज लेंदे हों, पर काम तो बिसर ना रहण देंदे। गाम का बढ़िया माहौल सै, तो देखै तो बहुत सुथरा गाम सै यो तो। गाम का गली का आगे बैठी सूं, बेरा कौन बड़ के लेकर जागा, इतनी मोटी रकम नै देख के भीतर धर आऊं ठा के। अच्छा, तो साहब 3-3 लाख रुपये गाड़ी खातर ल्यावै है। इसनै मैं दूंगी लड्डे, माँ ती बताऊं। हेलो माँ, राम राम। मैं नू कहूँ किमे लाख 1.5 लाख रुपये चाहिए के? 3 लाख रुपये ल्याया है छोटनिया, ब्याज नै ल्याया है। फिर आपां नै के मतलब है, तन्नै ब्याज भरना ना, ना मन्नै भरना, तू अपणा आराम तै बरतिए। ओहो माँ, जब 60-70 हजार में 20 हजार काढ सकूँ हूँ, तो 3 लाख में लाख नहीं काढ सकती? और इब ना घर में लड़ाई दंगे हो हैं, तन्नै बेरा है, आज सवेरे तेरी जवाई की इतनी तबीयत खराब हो गई थी, बूझे ना बस, सारा का कालजा हाल गया। और लड़ाई के चक्कर में, तो इसी भी कलंकनी थोड़ी सै या माँ, जो आपके बेटे नै मारना चाहती हो। और माँ, आज काढ लूंगी मैं, अर तड़के नै पहुंचा दूंगी, चिंता ना करे। ठीक सै, आराम तै ऐश करेगी मेरी माँ। माँ, रुपये मंगा दे, गाड़ी लेण जावां थे। बैठ जा भाई। अच्छा, गाड़ी लेण जाओ? हाँ। बेटा, तू एकदम ठीक सै ना? हाँ माँ, ठीक सूं मैं। अच्छा। देवर, मैं नू कहूँ थी, तू ए चल्या जा गाड़ी लेण। तेरा भाई के संग कोनी, आराम कर लेंगे घर नै। ना, ना, इसी कोई दिक्कत कोनी मेरे। भाई का नाम ए कढाणी है वा गाड़ी मन्नै। अच्छा रे। हाँ। चल, ये तो बढ़िया। पूजा ए। हाँ माँ। बेटा, वो रुपये ल्या के दे। अरे माँ, गाड़ी दुआए बाद भाई 2-3 दिन खातर बाहर जावैगा, उड़ै तै ही सीधा। अच्छा रे, किते घूमण घामण जाओ सो? ना, कंपनी का काम सै माँ। अच्छा। फिर कपड़े भी पैक ना करवाए थमने? कोई ना, कंपनी आळां की तरफ तै ड्रेस मिलेंगी भाभी। ले माँ। ले बेटा। देख ले, संभाल ले भाई अच्छी ढाल। माँ, ये रुपये तो मन्नै किमे कम लागै हैं। कम लागै सै? हाँ। हाँ रे। अच्छी ढाल देख भाई। भाई देख लिए, रुपये कम सैं माँ ये। हाँ रे, कितने कम सैं? मन्नै तो दाऊ ठा के धरे थे। एक ए गड्डी सै माँ, खुले रुपये थे वे कित सैं? माँ, मैं तो ताला खोल के सीधे रुपये काढ के ल्याई, मेरा कड़ै है? धर कित राखे थे रुपये? मन्नै तो माँ तै ही दिए थे भाभी। करड़ा काम हो गया भाई, पेटी में धरे थे अर ताला बंद था। यो के घर में इसा चोर बड़ रह्या सै, जो धरां जिब्बे रुपये खूं ज्या सै। माँ, इब तो मेरे तै बोलण की जरूरत नहीं है, क्योंकि यो रुपये ल्याया ना, जद ना तो मैं उरै थी, अर ना मन्नै बेरा रुपये कद ल्याया। देवर, झूठ कोनी कह रही ना? भाभी, तू तो झूठ कोनी कह रही, इब मैं कित बड़ूं? रोज का काम हो गया इस घर में तो। भाई, थोड़ा आराम तै बोल ले। बेटा, कदे तू कम ले आया हो रुपये, मन्नै तो ये न्यू कह के नू तू ले आया था ना, उसे ढाल ठा के धर दिए थे। माँ, किसी बात करे है, पूरे 3 लाख रुपए कढवा के ल्याया था मैं। तो भाई, के खा गया? अब घर में गुण खुद गई। आए। के हो रहा है घर में? बता दो। मेरे तै तो पूछण की भी जरूरत ना है। देवर, समझा ले माँ नै। समझा। तन्ने तो ना लिए हैं। मैं स्याणा के करूंगी, रुपयां का मेरा के काम, नू बताओ आप। अरे मैं तो लागे घेर में थी, जब घर नै थी ए ना। तो घेर में तै के घर नै कोनी कढदी? फिर ये जांच पड़ताल करती डोलूं के, अक रुपये कित तै ल्याया, कित धरे हैं? तेरी निगाह इन कामां में रह सै। अरे शुभ काम में थम यार लड़ाई क्यों करण लाग रहे हो? भाई किसा शुभ काम है, मन्ने बेरा है ना के बनेगी मेरे गेल्या। के करूं बेटा, कुण सा कुआं में पड़ूं? बता, कड़ै जाऊं, कड़ै धर के आऊं, के पड़ोसियां के रपिये धर के आऊं? और पड़ोसियां के क्यों धरो? खुद के घर के आदमियां ने दिया करो, और वो भी साफ रुसने। न्यू कोनी किसे के हाथ में भी धर दिए। के मतलब है बेबे तेरा? मतलब ठीक है, इन रुपया का सिर्फ तन्ने बेरा था, ना मन्ने बेरा, ना और किसे ने, तो कित गए? बेबे, माँ ने सवेरे बताई थी चाबी मेरे तै तो, बोली गाड़ी कढवाण जावै ने, जब ताली खोल के ने रुपये दे दिए उनने। क्यों? सुरेश तेरे आगे ना ल्याया रुपये? ल्या, मन्ने कोनी बेरा बेबे, पूछ ले जा माँ ने। अरे माँ, ना तो म्हारी निभै अर ना हमने निभाणी, हमने न्यारी कर दे बस, बहुत होगी है। के बोलण लाग रही सै तू? हाँ, हाँ, ठीक है बोल रही हूँ मैं। चाहे रे राज! क्यों गए हो? भाई। बेटा। क्यों, क्या हो गया माँ? बेटा। कौन है? बेटा, बेटा राज। यो क्या हो गया? यो सब थारी वजह तै होया है। क्या करण लाग रहा तू? बेटा राज, यो क्या हो गया? लेट जाओ तुम। भाभी, मन्ने किते गाड़ी लेण कोनी जाणा था। भाई का की प्रॉब्लम है? राज का ऑपरेशन बताया था डॉक्टर ने। बेटा, तू क्या बोलण लाग रहा सै? सही कहण लग रहा हूँ माँ। आपने बताई क्यां तै कोनी पहला घर में? के बता दूं? अरे बेटा। भाई ये नाटक था मन्ने तो। तन्ने इतनी बड़ी बात मेरे तै लको के राखी री माँ डाकण तै। क्यां तै नाटे ये? कद नाट गे रे? भाभी, जब हम हॉस्पिटल गए थे ना। डॉक्टर साहब, आ ली रिपोर्ट मेरे भाई की? हाँ जी, हाँ जी। तो क्या दिक्कत है? हार्ट की दिक्कत है जी इनको। हार्ट की दिक्कत है? हाँ जी। तो जी, के राय है? ऑपरेशन करना पड़ेगा जी जल्द से जल्द, वरना दिक्कत ज़्यादा हो जाएगी। ठीक है जी, कद करोगे ऑपरेशन फिर? जल्द से जल्द 3 दिन में करवाना पड़ेगा। डॉक्टर साहब, खर्चा कितना लाग जाओगा? देखो जी, खर्चा लगभग 3 लाख रुपए लग जाएगा। कोई ना जी, मैं 3 दिन में पीसा जुगाड़ करके ना और ऑपरेशन करवा लूँगा। ठीक है। ठीक है। कोई ना भाई, हो जाएगा आराम। भाई, डॉक्टर के कह रहे हैं? डॉक्टर तो के कहे भाई, हार्ट की दिक्कत बताई है, अर न्यू बोल्या ऑपरेशन करवाना पड़ेगा 3 दिन बाद। भाई सुरेश, जो होना था ना, वो हो गया, पर घर ने जाके मत बताइए ये बात। ना ना भाई, तू या चिंता ना करे, इतना तो मैं भी समझदार हूँ। मन्ने बेरा है माँ पर भाभी पर के बीतेगी। हार्ट की बीमारी छोटी तो होंदी ना। ठीक सै भाई। इब आराम हो तो चालां? हाँ, आराम सै मेरे। चालां घर ने, 3 दिन बाद फेर आणा भाई। ठीक सै, चल तो। खड़े हो भाई।